खेत में जाऊँ मैं। ए बेटा, बैठ जा 2 मिनट। माँ, पाणी का वार था, के बैठ जा। ए बेटा, रात दिन धंधा करी जा, किमे थोड़ा बहुत पेट में भी गेर लिया करे। माँ, पाणी का वार है, 9 बजे का तो वार है, 8:30 हो लिए। थोड़ा आके खा लूंगा। तो माड़ा जोड़ा टूक तो खाए जांदा बेटा, बासी बूसी खाए जा रे। तू एक काम करिए, खेत में भिजवा दिए। आज माँ आ जाएंगी रोटी लेके मेरे बेटे की। ठीक सै माँ, तू आ जाइए। हाँ, राबड़ी रूबड़ी बना के ल्याऊंगी और चूरमा बना के ल्याऊंगी। दोनों माँ बेटा खेत में बैठ के खावांगे। ना, ठीक सै माँ। ठीक है। ठीक सै, जाऊँ मैं। हाँ, बड़ा ध्यान तै काम करिए रे, जोटा भी ला लिए। आहो, ठीक सै माँ। ठीक है बेटा। के करे बेचारा, हाय बात सै, जमींदार में के तो आणी जाणी सै अर के ना सै, लग गया रह बेचारा, करे ही है किमे न किमे। पर एक वा मनहूस देख, घर में चांदणी बेरा ना क्यां बड़ी रह। ए निर्भागे। हाँ माँ, आई। आई आई करी जाइए, सत्यानाशन नै क्यां काम का न्यू ना बेरा, कुणसा काम किस टाइम करणा सै। के माँ? यो तासड़ा तो मेरे सिर मा मार दी। के माँ, देर दे ना तड़ा नै। के बात, के कहवै थी माँ, बता दे के बात सै। आए, कोट दिन चढ़ रह्या सै, वो छोरा खेत में निरणावासी गया है, किमे अपणा धणी की सेवा करया करे, कोई दूध की घूंट प्या दे, के दही का एक कचोळा प्या दे, क्यां की कमी सै के? माँ, पो राखी रोटी। पाथ भी दिए थे टिकड़े तने? मन्नै तो ये गोबर पाणी करण तै पहला ही पो दिए थे। हे भगवान, एक बात बता, मेरा जाड़ नै, दांद नै, हैं, तू दो टिकड़े ताते कोनी घाल दे मेरे खातर? माँ, मन्नै घेर में कितना काम है, डांगरां के सानी गेर के आई, सारा घेर सामर के आई, गोबर गेर के आई। अच्छा, घेर में गई, सामर के आई, गोबर गेर के आई, ये काम हमने के करे सैं? सवेरे 4 बजे उठ्या करे, घाम लिकड़े उठेगी। माँ, उठी तो 4 बजे थी। 4 बजे उठ के ना और राम के नाम लेण लाग जाया कर, क्यों बूढ़ी बडेरी सै, तन्नै घणा ज्ञान सै मेरे तै। बात सुण ले कान खोल के, और तन्नै आराम तै बताऊं सूं, मेरी ताती रोटी जिब मैं खा लूं उस टाइम सिकणी चाहिए। अच्छा? ठीक सै माँ, पो दूंगी। अरे ये गोबर के हाथ साबण तै धो लिए, मारै सै डाढ़ सुगली किते की। चाल जाई बे। साबण माँ तू ल्या के तो कोन देंदी। ना, तेरा बाप भेजै सै सारा घर का राशन पाणी। माँ ही तो तू न्यू कहवे कपड़्यां के भी थोड़ी लाया कर। हाँ तो कपड़े धोवै ना उस पाणी में तो साबण ए लिकड़ै सै, उसमें हाथ की चोळ ले, बाल्टी में इकट्ठा कर लिया करे। ठीक सै माँ, जुकर तू कहवेगी न्यू कर लूंगी। ढूंढ बसाणा सीख ले, कड़ै निर्भाग करम में धरी थी। चाल जाई बे। तू मड़ा सा थोबड़ा की के माँ हाथ ना साथ। ए परमात्मा, इसा दिन मेरे बेटा का चावल लगाए थे माथे, या सत्यानाशण कुलछणी, किसे कर्म की भी कोनी, इसनै न्यू नहीं बेरा, कुया सानी गेरा करे, कुया ठाण बाहरया करे, कुया रोटी पोया करे। किस पर फोन मिलाण लाग रहे हैं? कितनी बार होगी फोन मिलाने में? किधर गई थी? आज मंदिर गई थी मैं, सोमवार कोनी? ओहो, मैं भूलेगा। के मांगा तू इसा भोला बाबा पे? मैं भोले बाबा पे तो या चीज मांगू हूँ कि यो अनाड़ी मेरे पल्ले पड़ गया ना, तो सारी जिंदगी मेरे पल्ले ही बंद कर रहे। मैं अनाड़ी? हाँ, अनाड़ी। क्योंकि तेरे पे बैग बुग तो है कोनी, लागदा तो है कोनी तू कॉलेज जा रहा है, न्यू लागे जणा गुंडागर्दी करण जाण लाग रहा है। तू ले तो रही किताब, इसे में पढ़ लूंगा। और मेरी तो कॉलेज में पड़ी है कल की। बढ़िया बात है, कॉलेज में किसके भरोसे छोड़ के आया है तू? भूल गया, वो दोस्त ने ले गया, मैंने नोट्स बनाने। सही है, अच्छी बात। तू इतनी लेट ना आकर, माड़ा बाट देख देख के छक लिया। थोड़ा बहुत लेट होया भी करे लड़कियां। इतना लेट कोनी होया करती लड़कियां। वो लड़की कैसी फिर जो लड़कों पे इंतजार ना करवावे। चलो इब। कित जा है? कॉलेज नहीं जाना? कोन जाना मन्नै आज कॉलेज कालेज में। तो फिर इसका क्या करेगी? घर ते तो लेकर निकलूंगी ही। अच्छा, चल भी रेस्टोरेंट में चलेंगे। मन्ने टिकट करवा रखी है, फिल्म देखण जाना है। और पहली बात सुन ले। इब अपने घर के ते बात कर ले, ठीक? शादी करने की। तन्ने कर ली बात घर के ते? मेरे घर के कद के राजी है। चल मैं कर लूंगा आज शाम में बात, जरूर करूंगा भाई ते और मम्मी ते भी। जे तन्ने ना बात करी ना, मैं बताण लाग रही, तेरे घर ना आके खड़ी हो जाएगी। कर लूंगा मैं, तू टेंशन ना ले, मैं घर आ जाके सबने मना लूंगा, थोड़ा टाइम तो दे मन्ने। तन्ने टाइम देंदे देंदे 2 साल हो लिए, अरे मेरे पे बाट कोन देखी जा। कर लूंगा वो भाई ते बात, तू टेंशन ना ले। मैं तो कदम ना दे, आजा। अरे आ जाई मैं। रे छोरे, कित हांडै है? चाचा, के हांडूं हूँ, उड़ै कोठड़ा में चार कट्टे खाद के गेरे थे। अच्छा। और बेरा नी कुण ठा ले गया। इसा कौन कर गया भाई यू काम है? के बेरा भी। भाई जीत, परसों राममेहर की मोटर उठ गई, समय किया का काम है यू, तेरे कट्टे भी उनने ठाए हैं। ठीक है। इन समकियां नै तो चाचा जमा चाला कर दिया। आज कट्टे ठाए हैं, तड़कै वा खेत में वा लाग री जिए सौर ऊर्जा की प्लेट, कदे उन ती ठा ले जाए, मन्नै तो जमा चिंता हो रही है। बेटा, एक काम कर ले, इनका यूज करे सोलर नै दिन में अर अपने रात नै घरां ले जावे, वो स्टैंड बनवा ले, ये और भी बनवा रे जो करे, ना तो इननै भी तार ले जाएंगे, समय का कोई भरोसा नहीं। एक काम करां चाचा, एक ट्रैली बनवा ल्यां भई, उस पर लुआ ल्यांगे भई, और के करां? हाँ, बस यो काम करना पड़ेगा। समकी तो इसे रातू हांडैं साले ये धक्के खांदे, किसे का के में ठा जाओ, उसने बूच ले जाएंगे। चल आजा, खेत कान्ही हांडण चलदा होगा। हाँ, खेत कान्ही आधा भाई हांड आऊं, मैं भी देख आऊं के मैं फसल बढ़िया हो रही है कि ना। आ जा भई चाचा, वो कट्टे तो पाणे न, चल जा। हाँ, या तो है, वो तो भर गए, ठा ले गया, कित पावैं थे वो। के करां भई? माँ, सोगी थी? ए बेटा, कड़ै सोगी थी, तू ना आवै सै ना इतना। नींद के आवै सै बेटा, बस आँख मीची पड़ी थी। हाँ बेटा, न्यू क्यूकर उदास हो रहा सै, के बात है? के बताऊं माँ, खेत में गया था, उड़ै तै तीन चार कट्टे पड़े थे खाद के, वो ठा ले गया कोई। कट्टे ठा ले गया? दुनिया डूबी पड़ी सै, नू भी शर्म ना आंदी अक किसे की मेहनत का करे होड़ा हराम क्यूकर लेके जावां सां। पर बेटा, तेरा कसूर ना कोन ले जाणियां का कसूर। सारा खोट जिस दिन इस चांदणी नै पाँ धरे थे ना, इसका पाँ फेर इसा न्याऊ हुआ था इस घर में, ऊट मटीला ए होंदा जा सै। अरे बेटा, देख, चिंता ना कर मेरा बेटा, और ले आइए कट्टे, ल्याणे तो पड़ेंगे। एकले कट्ट्यां तै काम चालै के माँ? वो खेत में सौर ऊर्जा की प्लेट लाग रही, कल नै वो भी तार सकै है कोई। तो मैं तो इब वो ट्रैली और बनवा के ल्याऊंगा भई, जिसके ऊपर वो प्लेट ला के घरां ले आवां शाम नै, और के करे भई। देख के ध्याड़े हो रहे सैं, सही कही सै। किसे का भला घर का बालक आ जाए ना, अच्छा पाँ फेरो, वा लुगाई लक्ष्मी का रूप होया करे, ठाडा ढूंढ भर जा, हैं? अर यो ढूंढ तो तेरा बाप कर गया खड़्या, बणा गया महल। उसनै नू ना सोची, दो आने बचा की, अर आगे मेरे बेटे खातर, मेरे पोता पोतियां खातर काम आ जाएंगे। पर ना, मेरे बेटे का ऐसा घर बनाऊंगा, आगे औलाद नै भी ना बनाणा पड़े। किमे नहीं सोची। के करे माँ, इस ढूंढ का कर्जा इतना हो लिया, पूछे ना, मन्नै तो खेत का ही खर्चा पाड़ना मुश्किल हो रहा है। हाँ बेटा, खेती में तो वाए बात सै, आणे न जाणे के में गधा घुड़ाई सै, लागे रहो, हर दुश्मन चौकरदा गैल लाग रही सै। बेटा, मेरे तो सारा दिन दिमाग में या ही भड़क रही जा सै। अक या चांदणी, देख, सुरजन कै किसी भागवान बहू आ रही सै। एक झोपड़ी में बैठे थे ब्याह के ल्याए जो, अर आज देख ले, कोड महल बना दिया, दो किल्ले खरीद लिए अर कोड घेर बना लिया अर चार चार भैंस बांध रही सै। पाँ फेर का इतना फर्क हो सै? अर अपणा तो या इसी सत्यानाशन हर ले आई थी, सबके में मलियामेट कर दिया। अर चांदणी तड़कै पहले उठ के ना मेरे मुंह माथा लाग जा सै। के करां माँ? के करया जा सै? कदे कदे तो इसा जी करे, इसके हिस्से मारूं, रेपटे खैंच खैंच के ना, अर घर तै बाहर कर दूं। पर लोग न्यू कह देंगे, ये तो बाजे गाजे तै ब्याह के ल्याई थी, चौड़ी हो रही थी, मेरे बेटा का ब्याह सै, नू करूंगी, नू करूंगी। अर आज तन्नै भूंडी लागण लागी, दुनिया हमनै ए कहेगी। इब देख ले बेटा, कितनी सत्यानाशण सै। न्यू कोन्या, मेरा आदमी आ रहा था, क्या आया सै खेत में तै धंधा करके ना, अक किमे टूक पाणी, चाह, अक ल्या मैं द्यूं, मेरा आदमी नै संभालूं ना। माँ, इसी कदर जाणै ना वा, अक आदमी भगवान हो है, तो अपणे घर में ही ना बरकत हो जांदी। देख ले बेटा, जब भीतर तै लिकड़दी हो तो। आ गए जी आप? आ गया। तू तो नू सोचै जमा ए नहीं आवे, जमा छकीर रही है। लो, पाणी ले लो। इसका माथा में क्यूकर पड़ रही है। ये लिया पाणी। बेटा, इस नर पाप का ये पाणी, सत्यानाशण का तो पाणी पीण में जहर खाओगा। एक भी इसका काम में स्वाद कोनी। ए चांदणी, दिन तो देख ले, कोड चढ़ रहा सै, पाणी तै पेट भर जाएगा के? है ठीक रहेगा, दे। ठीक है, ऐसा करे सै, टेटुआ भींच दूं, पर तू खत्म कहानी। और फिर पहली मेरे छोरे नै, निरभाग मरदी भी कोन्या। के माँ, जमा दिमाग खराब कर रखा मेरा तो, है ना, साची पूछे तो तेरे कारण घर आऊं हूँ, नहीं तो ढूंढ में बड़न का जी नहीं करता, चलो खेते में रह जाऊं। काका राम राम। राम राम भाई जोगेंद्र। ठीक सै काका? ठीक ठाक है। और घर परिवार राजी? बढ़िया, बहुत दिन हम दर्शन दिए वतन दो। बस काका, कॉलेज कालेज में जाऊँ, टाइम को लगता पढ़ाई में। अच्छा। और के कर बैठे रहे हैं? कुछ नहीं भाई, बैठे थे। फसल बाड़ी ठीक सै? हाँ, ठीक है, बढ़िया दाऊं। काका, मैं तो एक काम आया था तेरे धोरै, फिर तू न्यू कह ये काम करिए। मैं कॉलेज में एक छोरी ने पसंद करूँ हूँ और उससे ब्याह करना चाहूँ हूँ। घर क्यां ने फिर मनाओ कौन, तो मैं जाता वहाँ काका है कि मैं सर लगा ले बात। भाई, पसंद तो करे तू, तेरी माँ ने, तेरी भाभी ने घणी दुखी राखे है। ठीक है, उन्हें समझा दो कि मैं मान जा दो, और तू ल्यावेगा, उसने भी दुखी राखे वा, फायदा के है, ये ढूंढ में ल्याएगा। ना काका, इसी तो कोई बात कोनी, मेरी माँ तो देवी बरगी लुगाई है। अरे तन्ने ना बेरा, तू गाम में कम रहो है, बैठका में मैं बैठू हूँ, सारा चर्चे चाल रहे हैं तेरी माँ के। ना काका, तू झूठ बोला है, इसी तो कोई बात कोनी, मैं घर आए ना रहूँ सारी हाण। रे वो तो मन्ने बेरा ने, बैठका में मैं बैठू, तू बैठे है। ना, इसी कोई बात कोनी काका, तू खा। इसी ये बात सै जोगेंद्र, तन्ने ना बेरा। आहो, कोन बेरा, मन्ने मेरी माँ का कोन बेरा। हाँ, माँ। तन्ने कोन बेरा बेटा, इसने बेरा सै। सारी दुनिया का पत्रकार यो है तो सै, पूरा गाम में गवाह देनिया। क्यों? म्हारा घर अच्छी तरह बस रहा है, तन्ने सुहांदा कोनी के? हैं? आरती चाल रहा तू, न शर्म आ सै, छोरे लाग रहा के मैं के सिखाण में। सिखांदा कोन्या, वो मन्ने बेरा है, थारे घर के चर्चे सारे गाम में हो रहे हैं। मेरी बात बता, आके कौन तलाकी का सै और कौन मेरी भाभी आली का सै? पाड़ दूंगी टांग पर टांग धर के ना। सारी अब गल्ला कह्या करे। सारी बैठका में चर्चे चाल रहे हैं तेरे। अब तू उस बहू ने दुखी राखे है। तू न्यू काम कर, अरे घणा ज्ञान देण की तो जरूरत ना सै, आगी समझ में। अरे यो मेरा छोरा क्यांतर बुलाया था तन्ने तेरे घर में, हैं? मन्ने तो बेरा था तू बेहुदा सै, गाम में सब तै गंदा आदमी तू ही सै। तन्ने लागू गंदा, मैं एक नंबर का आदमी हूँ। चल, फालतू बकवास करे। और म्हारे घर का जिक्र आज के बाद घाल दिया ना कान में, तो अच्छी बात ना रहेगी। मैं तो कोन घालूं, यू गाम आप घाल देगा। चल, एक और ना, चल रे, छोरा, ये कहना आकर इसका तो है। मैं तो वो आया था माँ। है के कोई? ये कौन सा तू? वो जोगिंदर कड़ै है, यो जोगिंदर का ही घर होगा ना? हाँ, सै तो जोगिंदर का है। अर मैं जोगिंदर की माँ सूं। अच्छा, तो माँ हो के? उसने बुलाओ, मैं प्यार करूँ हूँ उससे। मेरे 2 दिन हो गए फोन कोन ठा रहा वो, उसने तमीज कोनी। प्यार करूँ सूं? तमने किते और धरती कोनी ओटे के, हैं? कोई सुथरा सा छोरा दिख्या और उसे के ऊपर डोरे गेर लिए और उसे के घरां चल दी, हैं? शर्म आवे तने? देख बुढ़िया, फालतू बोलने की कोशिश तो करे ना, नहीं बाहर मारूंगी बगा के तने। हे बेटी, मैं तो सै ना प्यार तै कहूँ थी मेरी लाडो, अर मेरे छोरा पर छो उठ रहा सै, मन्ने तो इसी सुथरी बहू टोह के दो छोड़ राखी, अर फिर ये तो ल्याया भी कोनी घर में। बेटी, अच्छा, भीतर बैठ, मेरी बेटी ने पकोड़े खुआऊंगी, दूध प्याऊंगी। अच्छा। जोगिंदर कित है? उसका तो पता बता दो मन्ने। ए बेटी, फोन कर ले तू उसके धोरै, आ जाएगा वो, घेर कान जा रहा होगा, गां ने सानी गेरण ने। हेलो, घर ना बैठी हूँ मैं। ठीक सै लाडो, के खाओगी तू? किम्मे कोनी खाणा मैंने। 2 दिन हो गए उस धोरै फोन करण लाग रही हूँ। मेरे तै या बात कह गया कि मैं घर ना शादी की बात करूंगा और फिर तन्ने ले जाऊंगा। इब तक भी घर ना शादी की बात कोनी करी के? ए रे मेरा बटुआ, तू मन्ने पहले न्यू आके ना कह दे ना कि मैं तेरे बेटा तै प्यार करूं सूं, तो मेरी लाडो ने मैं जाके ले आंदी। ए कविता। हाँ माँ। ए पानी ले गिलास, और ठंडा सा ले आइए। ले आई माँ। और बेटी, के लाणा बाणा सै थारे? मतलब, कै भाण भाई सो तम? मैं तो एकली हूँ अपने बाप का। पानी ले ले बेटी। ए मणि, खड़ी तो ढंग तै हो जा। रजनी, तू आड़ै? हाँ रे, उरै नै, तन्ने इसी सुथरी बहू अर कड़ै लुको राखी थी, तन्ने मेरे तै इब ती क्यों ना बताई? कदे की ब्याह के ल्यान्दी, अर बाजा गाजा तै ल्याऊं। देखिए, जणू तो कोई देवी सै। माँ, मैं तो ज्यादा डर गया था, मैं कदे भाई छो में आवे। फिर मैं जीऊँ थी ना, भाई ने तो आप समझा लियो। अरे बात सुन ले, तावला तो तावला, अर अपणा घर ने लिया बहू बना के इसने। घर ने लिया नी, आ गई मैं घर ने। हे बेटी, धन घड़ी धन भाग, हे मालिक सच्चे बादशाह। घर छोड़ के आ गई मैं, अर इब उरे रहा करूंगी। अर माँ, मेरी सबसे पहले फरमाइश यही है कि मैं जींस टॉप पहरा करूंगी आड़े भी। हे बेटी, बहुत अच्छी बात सै, मन्ने तो बहुत अच्छी लागै सै तू। या देख, एक इसने ना लहंगे पहरण का बेरा, ना सूट पहरण का बेरा, ना पजामी पहरण का बेरा। अर बेटी, जब गाम में तू लिकड़ेगी ना, पैंट पांट पहर के न्यू न्यू करके चलेगी, मेरा तो जी राजी हो जाएगा, पूरा गाम न्यू कहेगा, "देख, बाला का छोरे की बहू हीरोइन सै।" फिर माँ, आजकल तो सारी पहरै, कौन कौन पहरती? हाँ बेटा, मैं भी पहरण लग जा। माँ, एक बार साइड होइए। आजा बेटा। चल तू अंदर। के देखै सै? इसतै सीख ले किमे, देख ले, बहू के सै, कति लक्ष्मी सै, भीतरे जाके किमे कर लेगी अपणा आदमी का गैल बात। एक तू सै बेलखणी, हैं? देख ले, किमे सीख ले, हैं? ये विधवा की ढाल पैर की गाभे खड़ी हो जा। मेरा छोरा जीवंदा मेट राख्या सै तन्ने। अर देख, कितना रईस घर की सै, दो दो तीन तीन गुट्ठी, घड़ी सोने की, अर फोन दो दो, अर तू नांगड़ घरां की भूखी, हाँ, मर क्यों ना जांदी, तेरी कट गया रांड है, नर भाग है। अर बात सुन, जब तूने फाल भी काट दी ना, सांस भी काट दिया इस कागा की नहीं, देख लिए, जाणदी कोनी तू मन्ने, तेरी नाड़ ना तोड़ दूंगी। अच्छा, चल जा ते। बड़ा माथा आली कड़ा भाग में धरी थी। बेरा ना, यो भगवान भी करा सुत्या पड़ा था, बहू पटा थी जिब मेरे बेटा के भाग में लिख राखी थी। बस, ये तो मौज होगी, छोटड़ी बहू मेरी खूब सेवा करेगी। चल अंदर। पागल तो नहीं होगी तू? हाँ, पागल होगी मैं। के बात? 2 दिन तक फोन क्यां तै ठा रहा तू मेरा? मैं घर क्यां गैल बतलाण लग रहा हूँ कि मैं मानना जब। झूठ बोल रहा है। यार, इसमें मानने की कौन सी बात है? मैं नू कह रही हूँ, इब्बे तो कमरे के अंदर मारूं हूँ, अर बाहर ले जाके ना पुलिस वाला पै ऐसा पाछा छितवाऊंगी ना तेरा, याद रखेगा। या क्या बात हुई यार? आपां दोनों एक दूसरे से प्यार करां, इसका मतलब यो थोड़ा तू बाहर बताओगी इन बातां ने। मैं जब कहण लग रहा, तू विश्वास तो रख इस बात का, मैंने अगर कह के जिकरा कर रखा है, तू सीधी घर आएगी। खाइए मेरी कसम, तन्ने जिकरा कर रखा है? सच्ची कर रखा था। झूठी कसम खाओगा, एक और खाओगा रे एकटा। सच्ची कर रहा था। मैं तो अपना घर छोड़ के आ गई, उरे ही रहा करूंगी यार। के बोल्या घरां? घर अब कुछ भी नहीं बोला, आ गई मैं बैग ठाकर, बैग बाहर धरा है। सही काम करया तन्ने ये तो। बढ़िया। तू राजी है? मैं तो राजी हूँ, और के। मैं तो चाहूँ था अपना दोनों का ब्याह हो जावे, तन्ने या पूरी करे दी, तेरा बड़ा टाइम नहीं गया। तेरे की तरह तो नहीं हूँ मैं टाइम पास करण आली। तेरे तै सच्चे दिल तै प्यार करया है और सच्चे मन तै तेरा साथ निभाऊंगी मैं। ये बात तो ठीक है, लेकिन रोज रोज मार नहीं खाऊंगा मैं। ठीक सै, रोज रोज तो नहीं, लेकिन कदी कदी तो पीट सकूं ना। हाँ हाँ, कदे गलती करूँ तो वो भी हंसी मजाक में, नू नहीं के रोज रोज धर दूँ। ठीक सै। ठीक सै। रोज रोज कोन धरूं मैं तेरे, इतना ना डरे मेरे ते। पहले कितना मार लिया था, आज तेरी गलती थी, जै तो मारने की हिम्मत बड़ी है मेरी भी। अरे जब मन्ने खाण का ला दे किमे, भूख लाग रही कसूती। के खाणा तन्ने बता, के ल्याऊं? अरे किम्मे ला दे, थारे घर में सब किम्मे उजड़ गया के? ना, सारी चीज हमारे घर में, मैं सोचा कदे मेरा दिमाग के खांदी हो। तेरे तो ना कुकर में सीटी मरा के ना जद खाऊंगी तुझे पका के। आप जी, आप कौन? तू बता, तू कौन है? मेरे घर में आकर जो मेरे ते सवाल करण लग रहा है। आपका घर? आपका घर कित तै हो गया यो? यो तो घर मेरा है। बहम बूम है के किमे? या नशा नुशा करके आ रहा है, जो दूसरे के घर में बड़के अपना घर बताण लग रहा है तू? नशा? नशा इस घर में आज तक किसी ने करया ही कोनी है। और बताओ आप कौन हो, मेरे समझ में नहीं आई। यो घर मेरा है। कित मर गए सारे घर के? तेरा दिमाग खराब है के? भीख मांगने वाला चौखट पर खड़ा होकर भीख मांगा करे। नु कोनी कि वो उरा आके सोफे पर तुझे भीख देवेगे। चल उरे तै निकल। मैं भीख मांगणिया दिखूं? तो और कौन है तू? तेरे तो 20 बार पूछ लिया कि कौन है तू, तो बताया कोन जा तेरे पे। यो घर मेरा है, आपने बताना चाहिए मेरा घर, आप कौन हो? तेरा दिमाग चल रहा है के? उरे तै पिट के जाएगा या आराम तै चला जाएगा तू, हैं? अरे कोई भीतर तो आवेगा कि नहीं आंदा? मेरे घर में खड़ा होकर इतनी जोर जोर चिल्लाने लग रहा है। रजनी, तेरे जेठ जी हैं। तो इसा पहला नहीं बताना चाहिए था? इतना दिमाग कोनी, कॉमन सेंस कोनी के किसे का? पहला नू बता दे कि मैं इस घर का बड्डा छोरा हूँ। बताया नहीं यो घर मेरा है? बस एक रट्टा लगा रखा है, यो घर मेरा है, यो घर। अकल सीख लो थोड़ी बहुत ही किमे, किसे तै बात करण की। के सदा यो? या जोगिंदर की बहू है जी। जोगिंदर की बहू? हाँ जी। जोगिंदर की बहू? मैं खेत में गया हूँ और आया हूँ, इतना बहू भी आ गई। कित सै जोगिंदर? जोगिंदर अर माँ भीतर हैं। अरे माँ के बोली? माँ ने बात कर ली इसके गेले, राख ली घर पे ही। न्यू कुकर राख ली? इसका पहनावा रे, पहनावा चेंज नहीं करवाया जा सकता? फिर मन्ने के बेरा जी, आपने तो बेरा ही है, मैं के माँ का आगे बोल सकूँ, ना मैं आपका आगे बोल सकती कुछ। माँ गेले बात कर रही थी, मैं तो यही पारूंगी तो ये तो यही पारेगी। न्यू कुकर या पारेगी? समाज में माँ ने जाणा है के हमने जाणा है? घर की औरत तो घरां ही रहवे है, आदमी ने बाहर लिकड़ना पड़ता होगा। गाम गुआंढ के कहवेगा, के पार रही है? फिर आप मन्ने के सुनाओ जी, मैं के बोल सकूँ कुछ? मैं सिखाऊं उनती के करणा है के नहीं। डॉक्टर साहब, राम राम है। अरे राम राम है, सुणा। ठीक ठाक है। कित जा आया है? अरे कड़े जा के आया, हाँ, वो राजेंद्र का छोरा की बहू मर गई, दाग पै गया था। अच्छा रे। न्यू क्यूकर रे? कैंसर था। कैंसर, दिखाई नहीं रे उनने किते? दिखाई, जब बेरा पट्या तो लास्ट स्टेज थी। तो लास्ट स्टेज पाछे तने बेरा है, कड़े माणस बचे है। ना, या तो है भाई। बाळक कै एक सैं? दो बाळक सैं, एक छोरा, एक छोरी, छोटे छोटे हैं बेचारे। अच्छा, या तो वो गलत हो गया। हाँ, बस तवा चढ़ण का भी काम कोन रहा। अच्छा, ये तो वो गलत काम हो गया। करड़ा काम हो गया। माँ, माँ। अरे हाँ भाई, के बात है? क्यूकर छो सम हो रहा है? अरे माँ, या कुण आ रही है? कुण आ रही है? भाई, तन्ने ना बेरा के, जोगिंदर ने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? इसका मतलब तो मैं घर में सूं ए कोनी, कमाण ए कमाण करे गया। बेटा, किसी बात करण लाग रह्या सै? आजकल के बाळकां का तन्ने बेरा ए सै। अर जै आपां नाटां भी अर तो एक दिन लेके परोसी भाज ज्या अर तो भी आपणी ए नाक कटै। ये भी सुथरे ढाळ घर नै आगी, गाम में इज्जत बणी रहेगी। इसती कोर्ट मैरिज करी है के, के करया है, मंदिर में शादी करी है, के करया है थी? अरे बेटा, वो कागते पूगते बणवा कर तहसील में, मन्ने तो कहणे कोनी आवे, वो बणवा राखे सै। अर फिर के कमी सै, साबत गाम में एक भी बहू कोनी उस बरगी सुथरी, के सुथरी सै। इनके घर के राजी हैं रे? बेटा, आपां नै फूकणे सैं घर आळे, या आपां पै ठा के आगी। अर मन्ने तो राख ली बेटा, ठाडा घर की सै, अर एक का हिसाब का घर में, अर तन्ने बेरा सै, आज राजी ना होंगे तो तड़कै हो जाएंगे, अर सबके में अपणा ए सै। माँ किसी बात करे है, एक बात बता, गाम में समाज में मन्ने रहणा होगा, तम तो घरां रहोगे, मन्ने दुनिया के कहवेगी? अरे मेरा बावळा बेटा, तू तो भोळा ही रह गया, तेरे तो वो अड़ंगा आ ही रहा सै, हैं, किमे ल्याण की न देण की न, कती भिखारियां का ब्याह रख्या तू तो। या तो कम तै कम इसी सै, अच्छे महल मकान पावेगी, जमीन खेती पावेगी। और रही बात, आपां नै ना देगा, कम तै कम जोगिंदर की तो जिंदगी बणा सै, तेरा छोटा भाई सै, बराबर में कोठी गाडेगा, तेरे तो सीळक होणी चाहिए। सीळक हो ली माँ, फिर कम तै कम एक बात तो समझा सकै थी, कम तै कम पहनावा तो ठीक कर ले। देख बेटा, साबत गाम कोई लुगड़े लहंग्यां में हांडै सै, कोई सूटां में हांडै सै, कोई साड़ियां में हांडै सै। अर या चालै सै ना जी, ठुमक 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 सुथरी लागै सै। एक आधी तो पैंट पतलून पहरण आली भी होणी चाहिए। अर सारा गाम ही तो न्यू कहै, ओहो, बाला का छोरे की बहू तो भाई कसूती ए हीरोइन सै, अच्छी पढ़ी लिखी सै बेटा। दुनिया नै थूक भी लाण दे, थोड़े बहुत दिन भी लो की आपां डट जाएंगे। माँ, देख ले, मेरे तो यो पहनावा समझ में नहीं, बाकी तेरी मर्जी। हाँ बेटा, तेरे तो के समझ में हो था, क्यों? तेरे तो आ रही सै ना वा, एक दूधड़े लपेटी इसी हांडी जा, ना तो उसने मर्द माणस की कदर, ना सासू की कदर, ना उसने घर में बड़े छोटे की कदर, ना उसने काम का लक्षण। अर या तो जी भीतर बड़ै सै, तो भी मैं तो न्यू देखदी रह जा सूं। ओहो, अच्छे भाग लिखवा के आई थी, इसी सुथरी बहू आई सै। रोण दे दुनिया नै, कोई फर्क ना पड़े मेरे। मेरी तो सही कट रही, तू बता अपनी। अच्छा, अर मन्ने सुणा था कि तेरी शादी होगी। सही है बेबे, बुलाया भी कोनी। रजनी, उरा नै आइए बेबे। एक मिनट रुक, मैं तेरे पर करूँ हूँ बैक कॉल। बोल, के कह थी? मानूं तू शहर तै आ रही है अर तेरी माँ नै परमिशन दे रखी है यो पहनावा पारण की। फिर अच्छी बात कोनी रजनी, गाम है यू, और गाम में गाम के हिसाब तै रह्या जाया करे। तू कौन है मन्नै लेक्चर देण आली? अपने काम तै काम मतलब राख्या कर, गवार कित्ते की। मैं तन्नै अपनी छोटी बेबे समझूं हूँ। मन्नै छोटी बेबे समझणे की कोई जरूरत कोनी, ठीक है? घर में तो तेरी इज्जत सै कोनी, कम तै कम मेरे पै तो ना उतरवावे, मेरे पै थोड़ी बहुत इज्जत करवा ले अपनी। आगे पीछे किमे देख्या कोनी, नंगड़ घरां नै फालतू की जबान छेतणी आवे है बस। एक बात बता, मेरे काम में ज्यादा इंटरफेयर कोनी कर रही तू? रजनी, दर्द हो रहा है मेरे, इतना कस के क्यों पकड़ रही है? तेरा दर्द हो रहा है? के कसूर करया है मन्नै? मेरे ऊपर सारा एक परिवार मेरे ऊपर आवे है। मन्नै संभलाया, के करेगी और, हैं? के कसूर करेगी तू? के छोड़ रखा था ना घर में, हैं? जिस दिन तै तू बड़ी थी, सब क्यां का तो पाटिया साफ कर दिया। अर ऊपर तै के कहती थी इस बहू नै, हैं? माँ, मैं ठीक तो बोली हूँ, मन्नै के गलती करी है? तै मेरी सासू ना बणे, मैं तेरी सासू सूं, समझ गई? मैं कहण लाग रही हूँ माँ, या मन्नै टोकेगी ना तो मैं इस घर में कोनी रहूँ, मन्नै न्यारा कर दो, ठीक है? बेटी, तन्नै ना न्यारा होण की जरूरत, ना किते जाण की। पकड़ की गुद्दी और धरती में चलो दे इसनै। मैं क्यों चलाऊं धरती में? मन्नै तो 5 तोला सोना दे रखा है इस घर में, मेरा सोना दो काढ कर, मैं इब चलती बणी उरै तै। ए बावली, सारा सब किमे तेरा ए सै लाडो, तेरा सोना, मेरा सोना, एक बात तो सै। के बात हो रही है माँ? मन्नै भी बता दो। भाई, तेरै लुगाई कोन्या, या होणी आई सै, या ना बसण दे किसे नै भी। आगे तो या घर में लागी थी उजाड़ पै उजाड़ करण। मेरे तो छाती में दर्द होण लग गया बेटा। इसका के मतलब बणै है मन्नै टोकण का? नू बता दो तो, मैं कुछ ए पहरूं, कुछ ना पहरूं, जब मेरा आदमी मन्नै टोकदा, या क्यों टोकै है? मन्नै के कहा है जी? मन्नै तो न्यू ए कहा है, अक यो पहनावा बड़ा बदल ले, बस यही तो बात कही है मन्नै। बड्डे छोटे कणी और थोड़े हैं के? अक तू ए है, महारानी बण रही है जमा। चौधरण सै, चौधरण सात गामां की। के बात सै माँ? सांझ तड़कै क्यों कारा तार रख्या है? सारी हाण डंडा गेर रख्या है इस पै। जा उरै, नहीं सुहांदी तो ले जाऊंगा इसनै किते। भाई, लिकड़ण की कोई जरूरत कोनी, या करवा रही है सारे खोट। मर जागी। अरे, अरे, जीत, यू क्या कर रहे हो? के सारी हाण रोला करवावै है? अरे रोला ना, या इतनी लायक बहू है, इसनै समझाओ यार, इस शहर तै। रहण दे काका तू भी, इसका के खोट सै बता? खोट क्यों ना, सारी बैठकां में चर्चे चाल रहे इसके। चर्चा चाल। पहनावा देखा हमने। पहनावा के सब क्यों बाहर आजकल? पहनावा बेचारी का सारा कब्बा कर दो जी करे उसाए। ताऊ जी, सारे मेरे ऊपर अत्याचार करे हैं। जबान संभाल के बोल। जबान संभाल के बात कर ले, नहीं बताण लग रही हूँ। अपने घर में कोनी खड़्या तू, आगी समझ में? मारा घरां की शिक्षा दे दे काका। अरे शिक्षा वाली बात कोन्या, सारी बैठकां में चर्चा चालै है। अरे डट जाओ। ताऊ, ये मेरे ऊपर सारे अत्याचार करे हैं। पहला तो ये माँ बेटा लाग ये देखा भी तने, बार बार इसने पीटे, इसने कौन कर दी तू? मैं न्यू कहूँ सूं, मानिए ना तानिए, माँ लाडो की बुआ, हैं? बोला तू कौन, मैं खामखा, कौन बुला के ल्याया सै तन्नै म्हारे घरां? के जरूरत चाहने की? लाडिया, हांडी से डक डक करदा घरां घर झांकदा। काका, काली बात कोन्या है, इस बेचारी पर अत्याचार कर रहे था हम। तन्ने या भी, चुप रह, तन्ने या भी, ओए, ओए, चुप हो जा, बहुत बोल लिया तू, तेरी असलियत बताऊं के सारां तै? मेरी कौन सी असलियत बताओगी तू? छात पर चढ़ चढ़ के जो देखे है ना तू, सबने बेरा है। आगी समझ में? घणा सूधा ना बण्या कर। अरे काका, अपना ज्ञान अपणे धोरै राख, ठीक सै? म्हारा घरां ऊपर है ना, हम आप रह लेंगे। वो ले यार, भोगो इसका ऊपर चढ़ जाए। घरां तो पूछे कोनी कोई चाह का कप की, अर चाल पड़्या गाम में पंचायती बण की। बात सुण, आड़ै झाकड़ी मारण की कोई जरूरत कोनी। ये मेरे बालक सै अर मैं जीऊं सूं अर यो मेरा घर सै, मन्नै संभालणा आवै सै। अच्छा, ये चाय की कोपड़ी खातर हांडी जा जगह जगह सजा। चल जाता है। संभालणा आवै तो इसनै इतना अत्याचार ना करया करे, वो शरीफ बहू हो तो। लाकी घोड़्यां का। क्या बात होगी? मन्नै मेरा घर छोड़ कै आ। यो घर है ना अपना? तेरा घर है यो? मेरा घर है यो। के बात है? जे यो मेरा घर होंदा ना, तो तेरी भाभी की इतनी हिम्मत कोनी होती मेरे तै किम्मे किम्मे कहण की। के कह दी उसने तेरे तै? सुणी थी मन्नै सारी बात। कोई बात ना, फिर के बात होगी? वा बड़ी है, तू छोटी है, उसने दो बात कह दी, तेरा जो जी करे वो करी जा तू। माँ ने तेरे तै परमिशन दे रखी है सारी बातां की। मेरे तै ना फालतू ज्ञान ना दे कि वा छोटी है या मैं बड्डी हूँ, या फिर मैं बड्डी हूँ या वा छोटी है। तू गुस्सा ना ठा कर सारी बातां पर। मेरी पार कोनी बसै उस गेल, मन्नै न्यारा होणा है। या के बात बोल रही रजनी तू? मैं आज तक मेरे बड़े भाई के स्यामी भी कोनी बोल्या, अर तू न्यारा होण की बात कहवै है। अगर तू अपणे भाई तै बात नहीं कर सकदा ना, तो तलाक के कागज मिनटां में तैयार करवा दिया करूं मैं। इसमें तलाक की कौन सी बात आगी? याड़े तक साथ था अपणा। बात साथ की कोनी, तन्नै बेरा है मन्नै फ्रीडम पसंद है, अर तेरे घर के मन्नै बात बात पर टोकै है। तो तू चिंता ना कर, मैं माँ नै कह दूंगा अर भाभी नै भी कह दूंगा, समझा दूंगा मैं उनती, तेरे ती कुछ नहीं कहवैं। तन्नै ज्यूकर रहणा तू रह, माँ नै तो तेरे ती कह राखी, तू खुल के जी, जो पाणना हो पा, ओढ़ना, खाणा, पीणा, उसने तो किसे चीज की मनाही कोनी कर राखी है। इब एक आदमी खातर तू अपना दिमाग खराब कर लेगी? मैं अपना आप कर दूंगा सारी चीज ठीक। मैं भाभी ने भी कह दूंगा, तेरे ती बार बार नहीं रोकै टोकै। देख ले, यो लास्ट मौका देऊं हूँ, अर जे वा मेरे ते दोबारा बोली ना, या तो वा इस घर में रहेगी या फिर मैं। तू चिंता ही ना करे, मैं भाभी ने कह दूंगा, आज पाछे वा तन्ने नहीं टोकेगी, ठीक सै? सारे पौधे हरे हो गए। माँ। हाँ बेटी। के करे है? ए बेटी, देख, खोदी खादी करके ना, अर पेट देख ले किसा भार्या बना दिया मन्ने तो। यो तो सही करे। अच्छा ले, मेरे बाबू ने पैसे भिजवाए थे, 10,000 रुपए। ए बेटी, बढ़िया करे। अर बेटी, देख, तेरे बाबू ने मैं बीच का कहंदी रहा कर, एक आधा सूट साट ल्याऊं मैं, एक दो टूम तेरी और रला दूंगी, हैं? तेरा बाबू के करेगा? तेरा ही करना सै उसने तो। एक काम करिए, आपां इस प्लाट में से ना दो कमरे बना लेंगे सुथरे सुथरे, हैं? अर उस तेरे जेठ की बैठक बना दूंगी आड़े, और तेरी जिठानी ने तो आड़े गेर दूंगी, तो अपना कोठी में रह जाइए। बस एक काम करना पड़ेगा लाडो। हाँ। तेरे बाबू ने कह दिए, 2-1 लाख रुपये और दे देगा। दे देगा माँ वो, मेरा बापू इतना कंजूस कोनी। और ये पैसे भिजवाए हैं ना, ये सिर्फ तेरी खातर भिजवाए हैं, इनमें मेरा कोई भाग कोनी। हे बेटी, मेरी खातर? तेरा बाबू तो बहुत ही भागवान सै। देख, अपनी समधन खातर किसी अच्छी सोचे सै। अर बेटी, इसे इसे समधी तो भागां आल्यां ने मिले सै। अर माँ, वो जो पीछे सोने का सेट बनने को दिया था, वो ठा लाई? बेटी, आज ल्याऊंगी, अर मैं के ल्याऊंगी, दोनों माँ बेटी चाल पड़ांगे। तेरी पसंद अलग, अर बेबे मेरी तो गंठी, जोया गंठी, मोहन माला, म्हारे टेमां में तो ये होया करदी, अर हमने तो वो ही अच्छी लागे सै। माँ, पीछे बाबू ने कंगन बनवा के दिए थे तेरे, धीरे धीरे सारी चीज बनवा देगा। तू टेंशन ना ले, बस तू राजी रह्या कर, और कुछ ना चाहिए मने। हे बेटी, मन्ने तो तू कति भगवान बरगी लागे सै इस घर में। मैं तो न्यू सोचूं सूं, बेरा ना इस कृष्ण कन्हैया ने क्यूकर इस घर में पग फेर कर दिया। अर ना तो माणस तो थी ये, मसां ये दिन देखण ने मिले सैं, अर ये लक्ष्मी। माँ, एक बात और, मन्ने ना किटी पार्टी में जाना था अपने दोस्त के, तो शाम ने चली जाऊं? हाँ बेटी, क्यों ना जा, चली जा। अर वाए बात सै, पार्टी में जागी तो तेरी भाण भाई ल्याऊंगी, तो तेरी खातर वो के कह्या करेंगे, गिटप, गिफ्ट। मन्ने कोनी कहणे आवे, अनपढ़ सूं बेटी, वा देण आवेंगी। अर तेरी तो भाईली भी तो अच्छी पीसे आली सै। ये ठीक सै माँ, और आ जाइए जल्दी घर ने, कदे उरा काम में लागी रह। हाँ बेटी, आ जांगी। के टोटा है, अंडे देण आली मुर्गी सै। अच्छे नोट ल्यावे है, 2 लाख और ल्या देगी, घेर में जगह बना दूंगी। कितनी मौज आ रही है, बालां लूट लूट के खासूं, सही पड़ी रहेगी, तन्ने कुछ दिन जीना है। अरे। ए, मर गई। हे भगवान। माँ, के हो गया? हे बेटी। पाणी ल्याऊं तेरे खातर? पर ऐसी मर जा, मेरा भाग सै तेरा सर। ना माँ, तू ना बोले। हाय, मेरा जी लिकड़ेगा, तो मेरा हाथ ना लगाओ कुलछणी। माँ, नू ना बोले। के कसूर करया माँ मन्ने जा? ए, हट जा, मन्ने मारेगी के? तेरी सेवा करूंगी माँ मैं। चा ल्याऊं बना के? हाँ, जहर दे दे मन्ने थोड़ा सा, और तावली मर जांगी। हे भगवान। माँ, के हो गया तेरे? तेरे कुछ हो गया तो माँ हम के करांगे? तेरे गेल तो है हमारा सब कुछ। तू ठीक हो जाएगी माँ, नू ना करे। हौसला राख माँ, कुछ कोनी होण देवां तेरे। माँ, मैं तेरे बेटे धोरे फोन करूँ, वो खेत में जा रहा है और आ जाएगा, तन्ने अस्पताल में लेके चलांगे। क्या हो गया भाभी? देखियो एक बार माँ के, बेरा नी के हो गया। माँ, क्या हो गया? क्या हो गया? भाई खेत में जा रहे थे, मैं ले चलूंगा। माँ, ए बेटा। क्या हो गया तेरा? माँ, एक बार बैठी तो हो तू। ए माँ, क्या हो गया? बेटा, भाई, कोन जीऊं बस। जीवैगी क्यूं, तू रोवै क्यां सै? ठीक हो जाएगी। के हो गया भाभी माँ के? उल्टी पड़ै है। चल तू डॉक्टर के चल। कोई फायदा कोनी बेटा। हाँ, कोनी फायदा। तू न्यूए कही जा रही सै। भाभी, चल पकड़ माँ नै। चल माँ, डॉक्टर के चल तू। बस माँ, न्यू ना करै। कल तो ठीक थी माँ, इसा एकदम के हो गया? बेटा, के करोगे मेरा? करां के कोनी माँ, तेरी तो बहुत जरूरत है। बडेरा आदमी तो घर में बहुत जरूरी हो माँ। तू चल, मैं डॉक्टर के ले चलूंगा तन्नै। खड़ी हो। अरे राम रे। चल माँ। डॉक्टर साहब, क्या है मेरी माँ की रिपोर्ट में? या दर्द में जमा परेशान हो रही है और कई डॉक्टरां ने दवाई दुवा ली, जमा आराम नहीं हो रहा। मेरी माँ ठीक तो हो जाएगी ना? माता जी, आप एक बार बाहर जाओ। डॉक्टर साहब, इसा के हो रह्या सै मेरे? मेरे पै तो ना चाल्या जांदा, ना बैठ्या जांदा। मेरा आगे ही बता दे ना, मैं ठीक हो जाऊंगी कि ना? आप ए देख लो डॉक्टर साहब, कितने परेशान हो रहे हैं। माता जी, घबराने की कोई बात नहीं, आप 2 मिनट बाहर वेट करो, मुझे इनसे बात करनी है कुछ। आप हो जाओगे ठीक। आजा माँ, तू 2 मिनट बाहर बैठ, मैं पूछ लूंगा डॉक्टर पै के बात। अरे। घणा दर्द हो रहा है? मर गई रे। आज ठीक हो जाएगी तू। हाँ डॉक्टर साहब, कोई मेजर दिक्कत तो नहीं? देखो जोगिंदर भाई, ताई की होगी दोनों किडनी फेल और इनका ट्रांसप्लांट कराना होगा। अगर आपने जल्दी से जल्दी नहीं करवाया ना, तो इनको सेप्टिक फैल जाएगा और इनके बचने के चांस बहुत ही कम हैं। किडनी दोनों फेल है? डॉक्टर साहब, फिर इसका इलाज, ट्रांसप्लांट तै अलग कोई इलाज नहीं इसका? नहीं, नहीं, ट्रांसप्लांट के अलावा कोई इलाज नहीं इसका। डॉक्टर साहब, तो दोनों किडनी फेल है तो एक मेरी ले लो। देखो जोगिंदर भाई, ये तो अच्छी बात है कि तुम किडनी देने के लिए तैयार हो, लेकिन किडनी मैच होनी ज़रूरी है। आपके पूरे परिवार की एक बार किडनी देख लेते हैं, किसकी मैच होती है, टेस्ट करवा लो एक बार पूरे परिवार में। डॉक्टर साहब, मेरी किडनी तो मेरी माँ तै मैच हो सकै है, मैं जाम्या उसे का हूँ। माँ अर बेटे की किडनी न्यारी थोड़ी हो है। देखो जोगिंदर भाई, मैं तुम्हारी भावना को समझता हूँ, लेकिन ये कोई ज़रूरी नहीं है कि माँ बेटे की किडनी मैच करे। ठीक है डॉक्टर साहब, हम घर के सारे आदमी आ जावां तड़के, अर किमे भी हो, मेरी माँ नै बचा लियो डॉक्टर साहब बस। रजनी। क्या हुआ? क्या बताया डॉक्टर ने? डॉक्टर ने तो यार दिक्कत बता दी माँ नै। क्या दिक्कत बता दी? मरै मुरैगी के? ना यार, इसी का तो बोल रहा है। माँ की किडनी में दिक्कत है, दोनों फेल होगी। फिर? तो टेस्ट करवाए थे, तेरी और भाभी की किडनी मिलै माँ तै बस। फिर? तो तेरे तै एक रिक्वेस्ट करूँ यार, माँ की किडनी दे देगी तू? फालतू नहीं, मैं अपना शरीर फुड़वाण आ रही हूँ के? अक किसे के भी बदौलत मैं अपने शरीर में टांके मरवा लूँ? कहते हैं, देख, भूल रहे हो क्या मन्नै किमे? तू किसी बात करण लाग रही रजनी, माँ तो तेरे तै कितना लाड करे, तू उस खातर इतना भी नहीं कर सकती? जितना उसने मेरे तै प्यार करा है ना, इतना मन्नै धन भी भरा उसकी झोली में, कोई सुक्के लाड कोनी करवाए मन्नै। तो के बात होगी यार, आज उसमें भीड़ पड़ रही है, उसनै अपनी जरूरत है, तू साथ दे दे यार उसको। कित्ते ना मरदी है वा, और जे मर भी जाएगी तो ठीक सै, बीमार पड़ी रह है उरे। किस किस में बीमारी लगवावेगा तू? काल नै अपणा न्याणा श्याणा भी होवेगा और वो बीमार हो गया फिर के करेगा? अच्छी बात है, टाइम तै पहले बुढ़िया चली जाएगी ना, तो कम तै कम उसकी रे रे माटी तो कोनी हो। यार, बीमारी का के बेरा, तड़कै अपणा किसे को हो जाए यार। देख, आखिर में माँ बन गई। माँ है ना तेरी, तन्नै जिंदगी उसकी गेल काटनी है मेरी गेल? काटनी तो तेरे गेल है तो यार। बस फिर फालतू की भड़क क्यां तै ले रहा है? मरेगी, मर जाण दे, कोई बात कोनी, सब किमे कर दिया उसने, अपने दोनों छोरे ब्याह दिए, इब और के करवावेगा तू उस पे? ना यार, उसने मेरे ते जन्म दे रखे यार। माँ सबने प्यारी लागे, तन्ने तेरी माँ प्यारी होगी। तो तू दे दे अपनी किडनी। मेरी मैच कोनी होंदी यार, मैं दे दूं उसकी। तो मैं के करूं उसमें? मतलब, मेरी बात सुन, मैं तेरे घर में सिर्फ तेरी बहू बन के आई थी, नू कोनी कि मैं तेरे पूरे परिवार के आगे पीछे बांदी बनी फिरूं, ठीक सै? इसमें बांदी वाली कौन सी बात है यार? मैच तेरी और भाभी की हो है, उसती मैं कह नहीं सकता। तो मैं ऑप्शन है तू है, तो मैं तेरे ते कहूंगा यार। मेरे ते कहने की कोई जरूरत कोनी। भूल गई तू उन बातां ने कॉलेज में, तू कह री थी मैं तेरा साथ निभाऊंगी हर दिन तक। बस यो ही साथ था। आज मन्ने जरूरत पड़ी तो तू हाथ पीछे खींचण लाग रही यार। हेलो, हाँ, और बता तू। बढ़िया बस। कुछ ना, कभी कभी इतनी गंदी बात सुनने में आ जा है, दिमाग खराब हो जा है। अरे के हुआ था यार, वा बुढ़िया मरने का नाम ए कोनी ले रही। रजनी, यार न्यू तो ना बोले तू। अगर मेरे दोस्त आगे तन्ने मेरी बेइज्जती करी ना तो इल्जाम देख लिए फिर अपना। खड़ा होकर चल दे उरे ते। अरे पक्का गुलाम हो रहा है माँ का। देख ले ब्याह तै पहला वादे इसके, न्यू कह्या करदा कि तेरे आगे पीछे रहूंगा, जो तू कहेगी तेरी हाँ में हाँ, तेरी ना में ना। अर इब देख ले इसके ड्रामे। अरे कित्ते कोनी मरती, किडनी तै कोई मरा करे के? भाभी, इब तो ताऊ आराम होगा। हाँ देवर, इब तो घणा ए चांदणा सा सै देही में, फिर न्यू सै बूढ़े हाड सै, कमजोरी सै, हांड्या फिरा तो कोन जांदा, पर ठीक सूं, कुणबे में बैठी सूं। बस ठीक ए चाहिए भाभी, और के है, बड्डा आदमी तो बैठा रहे, उसे में शांति है। ठीक सै देवर, बालकां तै आगू पहुंचे यार, मेरे ही बिना। न्यू कहा करे, बड्डा स्याणा तो घर का ताला होया करे। हाँ, या तो है ही। ठीक सै चाचा, टेम तो संभल गई, ठीक होगी। बहुत पीसा लाया सै बालकां ने, बेरा ने, न्यू ना बेरा पाट्या, के तो बीमारी सै अर के ना थी। अर इब तो न्यू लागे सै जणु मेरे किमे बीमारी ए ना थी। पीसा तो भाभी आणी जाणी चीज है, तू बचगी, सब तै बड्डी बात या ए है। ठीक है देवर, इब तो पोता पोती भी ना खिलाए सै, अपने पोता पोतियां ने खिलाऊंगी, कोए स्कूल में छोड़ के आऊंगी, कोए ले आऊंगी। वो मौका तो इब मन्ने मिल्या ही ना था। कोई नहीं। बात है माँ, इंसान चलते फिरते हाथों ते ही चला जा ना, तो ज्यादा बढ़िया रह जा। हाय बेटी, तू या खैर मनावै सै के, अक मैं मर जांदी? या खैर ना मनांदी मैं, मैं या बात कहना चाहूँ हूँ कि आगे अगर जो म्हारा न्याणा श्याणा होगा ना, तो उसके किमे बीमारी ना लागे। ठीक है, बाकी थारी समझ है, वो तो अच्छी बात है, चलो तम बच गए। बेटी, छोटे मुंह बड़ी बात नहीं बोल्या करे सै। माँ तो तेरे भी होगी, हैं? माँ, तेरे खातर थोड़ा दलिया बना ल्याऊं? भूंडे थोबड़े की, तेरा ही मन्ने बस डर लागी जा सै। अक तै मेरी आंख्यां के आगे ना आवे, तन्ने तो मैं खा ली। अर बेरा ने, मैं तो मर जांदी ना, तो ए ठीक थी, पर तेरा मुंह माथा नहीं दिखणा चाहिए मन्ने तो। माँ, बस तू इतनी ऊंची ना बोल। डॉक्टर बस माँ, बहुत होली है, आज तन्ने जमा हद पार कर दी है। अरे बेटा, के हद होगी? तू बोले क्यूकर सै? आज मैं बोलूंगा अर तू सुनेगी। आज तक ने मन्ने तेरी सारी बात मानी, या गलत थी, सही थी, फिर भी गलत मानी। न्यू सोच्या अक माँ ने कह दिया जो सही है। तन्ने बेरा है इस पगली ने के करके दिखाया है? वो करके दिखाया है जो अपनी खुद की औलाद तक नहीं कर पाई। इसने अपनी किडनी दी है तेरे आगे। तन्ने बेरा है माँ, म्हारे एक छोरी छोरी है, अर इसने इतना बड़ा त्याग दिया है, इब छोरा तक नहीं जाम सकदी। बोली अक मन्ने ने छोरे की जरूरत कोनी, माँ की जरूरत सै। अर माँ इस ढाल बात करण लाग रही है, हद कर दी माँ तन्ने। तन्ने तो इस आगे बेटी माननी चाहिए, अर तू इसकी अपनी बहू भी नहीं मान रही, हद कर दी माँ। तू के कहण लाग रहा है बेटी? तन्ने मेरी खातर इतनी बड़ी कुर्बानी दी मेरी लाडो। अर मन्ने कदे आज तक तू ना अपनी बेटी मानी अर ना कदे बहू। मेरे जिसी पापण ने तो तू कोई बात नहीं जान देंदी बेटी, मैं मर जाती तो ही ठीक थी। क्यों, मेरे अंदर तो वो भावना सै ही कोनी, माँ। ना माँ की, ना सास की। माँ, न्यू ना कहवे। कोई बात नहीं, तू बड़ी है, गलती होगी। बेटी, कई बार माँ है तू मेरी। इंसान का लालच सै ना, हर चीज की वैल्यू खत्म कर दिया करे। और वो लालच मेरे पापण के भीतर में था। ना माँ। बस रो ना माँ तू, डॉक्टर ने नाट दिया तेरे रोण तै। मैं तेरा एक भी गुण ना पिछाड़या मन्ने। मन्ने पगली ने नू ना बेरा, सोना तो गार में भी चमकेगा, और वो सोना तू सै मेरी लाडो, तू सै, मैं पिछाड़ ना पाई। अरे माँ, के कहूँ? कोई बात नहीं माँ, वा भी मेरी छोटी बेबे है। बेटी, यो धन का लालच बहुत बुरी चीज है। अर जब बंदे की पिछाण कर ले ना, तो वो आदमी कदे मार ना खावे। अर मैं ये सब कुछ भूल के माया के पाछे भाज ली। मैं जाऊँ हूँ उरे तै, ठीक है? बेटा, या जिस तरह रोकदा क्यां तै कोनी रै, वा बहू जाण लाग री। वा जिस तरह राजी रह ले बेटा। माँ, मैं ना रह ले। माँ, मैं तन्ने भी नहीं छोड़ सकता। कोई बात और उसने भी। मैं तो बीच में फंस गया माँ। कोई ना बेटा, मैं जाणू सूं, बेटा की आंगली तो कुआड़ के बीच में आई रहे। माँ की ना सुणे तो मुश्किल, लुगाई की ना सुणे तो मुश्किल। बेटा, तू एक काम कर, मन्ने इसा लागे सै या बहू म्हारे धोरे रहना ना चाहती, पर तू न्यारा रह के उसके साथ रह ले बेटा। माँ, तू जो कहेगी ना, मैं न्यू कर लूंगा। फिर तू कदे ना, तेरे तै दूर ना करिए मन्ने। हाँ बेटा, ठीक है, थारी खुशी में मेरी खुशी सै। बेटा, ये तेरा बड़ा भाई बाप बराबर सै। तन्ने जिब भी माँ तै मिलण नै जी करे, भाभी तै मिलण नै जी करे, भाई तै मिलण नै जी करे, तो उसे टेम आ जाइए। इस घर के दरवाजे खुले रहेंगे। ठीक सै माँ, तू कहेगी न्यू कर लूंगा, बस तेरे तै दूर ना करिए माँ। भाई, कितने दूर कोना थे अपना भाई, हाँ, खून एक सै अपना, आपां क्यों दूर होवांगे एक दूसरे तै? सही कहो भाई, घर बसाणा है भाई, भाभी, घर बसा ले। तू तो मेरे नाम की देवी है, मेरी माँ तै जीवन दान दे दिया तन्ने। जोगिंदर, तू मेरा देवर है, हाथ ना जोड़े। माँ मेरी भी है, तेरी कोनी। अर मन्ने माँ की जरूरत है, किडनी की नी।